कौन पर गाड़ी महाराज ये घरवा हो राय बहादुर सिंह जी के। अच्छा इहे पर हाँ यही जो लगाई महाराज। पंडित जी इहे घर पर ही। हाँ जजमान इहे के नु राय बहादुर सिंह के मकान हो इहे। चली चलैया हाँ इहे घर पर ही। हाँ इहे घर पर ही। अरे राय बहादुर सिंह बहुत दयालु ईमानदार आदमी हई। अच्छा यहाँ के तो दहेज के साफो ना नाम लेहनी दहेज वहेज के। हाँ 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 दहेज के विरोध करनी है के। हाँ बहुत अच्छा आदमी है, बहुत प्रिय आदमी है हमारे। हाँ चली ना रउआ के हम ले चलता नहीं। चली। चले का ये तो अपन यहाँ के मकान है। इहे मकान पर ही। हाँ यही मकान पे चलिए आगे चलते नहीं चलिए। चलिए जजमान चलिए तो। प्रणाम। प्रणाम। बैठे ना बैठे। और पता चलल लखा कि रुआ अच्छा बहू के तलाश बाटे। रुआ पेपर में न्यूज में अब बोले नहीं हाँ बोले नहीं हाँ, लेकिन एगो बात से हम घबराते नहीं। रुआ में दहेज के बात नहीं कही। अरे जजमान लोग सब जानते बानी कि यहाँ के दहेज के खिलाफ हम तो कार में दहेज दहेज बटले बानी। अच्छा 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 कोनो बात नहीं है, सब पूछ लेनी है हम। हाँ हाँ हमरा पता बा। हम ही अपना पत्नी के कहला पर अखबार में भी विज्ञापन छपौले नहीं है। कहाँ से आई बनी? यहाँ के हम लेके आई बनी पंडित जी। यहाँ के नाम चंदू शाह हो। यहाँ के घर मनपुर बाजार पर पड़ेला। देखी हमार घर हरपुर दक्षिण टोला पर है। हमारे नाम चंदू प्रसाद है। रउआ लगे आइल बनी ऐसे कि रउआ कैसन बहू चाही आ दहेज रुआ का चाही, यही से हम रुआ पास आइल बनी। अरे जजमान यहाँ के दिल दरिया हो और रउआ फिर दहेज के बात करता नहीं। रउआ ये बताई कि रउआ लड़की में का गुण बा, यहाँ से बताई। देखी दहेज तो पुराना संस्कृति सभ्यता है। ये नयका जमाना के हमनी के आदमी है सब। हमनी के दहेज भेज के का भैया? हाँ सही बात बा, ये तो पुरान बात बा। देखी हमनी के तो मुख्यमंत्री जोन बारन दहेज के खिलाफ बारन, आ हमनी के चाहतन से कि साफ दहेज के त्याग देवे के बा। सही बात बा भैया मुख्यमंत्री के जो संदेश बा कि हमनी के जन जन पहुंचावे के बा। दहेज के तो नामे मतलब नहीं। हाँ जजमान ये कहला बड़का घर के लोग कितना बढ़िया सोच में है कि हाँ हैं? हाँ ये तो बात रुआ सही कहती। रिश्ता तय होता बड़का घर में। हाँ हाँ बड़का घर में आवे खातिर ओकरा बड़का बड़ विचार होके के चाहिए लड़किया के। अच्छा अच्छा ये तो बात। बहन घर में चली। हाँ हाँ सही बात बात। ई गुण सब हमरा लड़की में बा। रुआ घबरेले कोनो बात नहीं थे। जजमान रउरा घबराए के कोनो जरूरी नहीं थे। यहाँ की लड़की तो लक्ष्मी ही और लक्ष्मी। जौन रुआ खोजे तनी तौन हमारे बेटी में सब गुण बा। रुआ से हम यह कहे के चाहतनी कि हमारा बेटी के पास अनेकों प्रकार के गुण बटे, जौन की रुआ घर के स्वर्ग बना देवो, स्वर्ग जैसा रखो। बताई कि इतना बड़का घर में आयल बनी, सोचिए के तो बताई कि लड़की में का गुण बा। वो गुण बताई हमरा के। देखी हमारा बेटी के पहिलका गुण खाना तो बहुत बढ़िया बनावेले, बहुत अच्छा एकदम। और रहल बात घर के चूल्हा चौकी ई सब कुछ एकदम चमका के रखेले।
देखी ये सब के तो हमरा जोड़ता नहीं थे, ऐसे कि ई सब करे खातिर हमरा घरे ढेर नौकर चाकर बालो। अच्छा अच्छा। चौकी का ए घर तक गैस के जमाना चलता है। घड़ी गैसे पर सब नौकर हमारे खाना बना सब बना ले वाला। देखी तू सरका गुण ओकरा में ई बाटे कि पूरा परिवार के कपड़ा धो के एकदम चमका के रखेले आ ऐसे रहुआ लागी कि कोनो नया कंपनी से ही कपड़ा आइल हो। खनियो जजमान कितना बढ़िया रिश्ता लेके बनी एकदम चमका के रखी। इहो बात हटा दी। हमरा घर में 4-4 गो वॉशिंग मशीन रखल बाटे। कपड़ा पर तो सब नौकर धोवेलन सब। देखी ती सरका गुण हमरा लड़की में बा कि एकदम पातर आ लंबा बिया। देखी हमरा घर भर में सब केहू मोटे मोटे बा। अब बताई कि राउर लड़की पातर बिया तो लोग का कही? लंबाई के तो बात छोड़िए दी। ऐसे कि ये घड़िया के बाजार में इतना ना बड़का बड़का सैंडल चल देले बा कि नाटो लड़की लामा लागत रही सब। देखी आ चौथा गुण सुनी, बेटी हमार एकदम गोरा आ सुशील बिया। जजमान लागे नहीं यहाँ के बेटी कि एकदम परी ही हो, आसमान से उतर के आइल भी आइए जजमान। देखी रउरा के पहले ही हम कह चुकल बानी कि हमनी के नया जमाना के आदमी बानी सब। इ नया कोनो गुण बताई हमनी के गोरा करिया इ का समझावत नहीं हमरा के। एगर तो हमनी के लगे ऐसा क्रीम चलल बा कि छुछुंदर भी लगा ली तो पूरा गोरा हो जाई। तो नया जमाना के गुण सुने के चाहता नहीं जी। तो हमार बेटी देखी साइकिल भी सीख ले बिया। पढ़े साइकिल से ही जाले। बनियापुर ब्लॉक थाना कोर्ट कचहरी जितना भी हमारा कागज पत्र के काम बटे सब हमार बेटी साइकिल चला के जाके काम कर के ये जजमान सारा गांव के लोग आके इहे के बेटी से सब काम करवाला कागज पत्र वाला। नया जमाना के कौन बात बा? का भैया नीति साइकिल बांट देलो तो सारा लड़की साइकिल चलावे लगली तो। हमरा बेलोरो चलावे वाला बुलेट चलावे वाला बहुत चाहिए, ठीक बा? आ कागज पत्र की जोन बात कहते लोग रहे तो सारा काम नेट से हो जाता है आ सारा काम ऑनलाइन होता है। एकदम बढ़िया कहतनी जजमान, सब तो ऑनलाइन हो गइल बा, ऑनलाइन सारा काम होता। इतने ना हमार बेटी सिलाई भी करेले, सिलाई के मास्टर ही हो। हर एक माह 10,000 रुपया कमा ले। आ हमरा लड़की के पास 30-40 गो लड़की आवे से सिलाई सीखे। साचो ही नहीं कहतनी 30-40 गो लड़की रोज आवे से यहाँ लगे आ यहाँ के बेटी सिलाई सिखावेली। इहो बात रुआ सुन ली कि सिवावल कपड़ा केहू हमनी के घर में ना पहनला। अच्छा। सब हमनी के ऑनलाइन आवेला कपड़ा। सब ऑनलाइन शॉपिंग होला। इहो बात हमारे को सुन ली। हमार बेटी एकदम शर्मीली ही है। यहाँ तक कि कॉलेज जाए खातिर सलवार सूट तो अलग के बात बाटे, साड़ी भी पहन के चल जाए। अरे महाराज एमे नया कहाँ कोनो गुण बतैनी सब 1947 साल सब संस्कृति सभ्यता बतैनी हो। रउरा कोनो नया गुण बताई जौन कि आजकल के जमाना में टी-शर्ट पहन के चले लड़की, जींस पैंट पहन के चले, पुलिस के साथ कदम से कदम मिला के चले। सुनीता एगो हमारा बेटी में और गुण बाटे जौन कि भारत में सबसे श्रेष्ठ मानल गइल बाटे। उहो गुण हमरा से सुनी। बताई लो बेटी में का गुण बा? संगीत तो एगो ऐसन चीज बाटे कि जौन आदमी के बल और दवा के काम कर सकेला। आ ई सब गुण हमरा बेटी में बाटे। संगीत बहुत बढ़िया चीज बा जौन कि बीमार खातिर दवा बन जाला आ लाचार खातिर बल मिल जाला। जिंदगी से हारल आदमी के भी जीते के प्रेरणा देवेला। हाँ, संगीत में ही गुण बा। संगीत
ऐसा चीज बा कि मरल आदमी में भी जान आ जाला, सूखल पेड़ में पत्ता हो जाला। आई पतझड़ जौन बा ई मार्च के महीना में बहुत अच्छा लगेला, आम में बुजर लगेला कि गोरा होला। आ कोयल भी बोले तो संगीत के ही भाव में बोले। संगीत एगो ऐसा चीज हो कि पहले के राजा महाराजा लोग यही संगीत से जियत रहे। आ यही संगीत के आधार पर आज हमने के अपना जवार के लोक नायक भिखारी ठाकुर जी पढ़ल लिखल तो ना रही, लेकिन इतना बढ़िया बढ़िया वहाँ के गीत जो गा के गई बनी वो अपना समाज के बहुत बढ़िया रास्ता पर लेके आई। देखी हमनी के बहु चाहिए कि माने गावे खातिर बजावे के तही पवन सिंह बारन, खेसारी बारन, दीपक दिलदार बारन, बताई वो लोग के बोला ना लिए गावे खातिर। बहू के गावला के कौन काम बा? हमनी के बहु चाहिए कि पार्टी उटी में डांस उंस करे। इहे नायिका सब आता हो आ नायिका जमाना के लोग के इहे सब चाहिए। रोगा बेटी में तो कोनो गुण ऐसा नहीं थे चले का और का कर जाओ हमनी के दूसर पर देख जाओ। हमनी के जाय कर वाला हो गया थी बस हमनी के जाय से चली जी तो चलते हैं समझा वरना ओइसन पंडित जी रिश्ता लेके आए बरन एकदम पुरानका गुण वाला। हमनी के तो नायका बहु चाहिए, नायका जमाना वाला। हमरा लागता कि ई जो रिश्ता ये घर में ना तय हो सके। का चली घर अब चल। अरे महाराज रोए लोग कहाँ घूमत हैं लोग, कहाँ ही नहीं हुई लोग? यही जनिया सराय बहादुर का समाचार? अरे इहे के लड़की के शादी करे के बा। अच्छा तो का हो गई? सब ठीक ठाक हो गई लो? सब तो ठीक हो गई लेकिन ना पटो तो जाते हैं का है? ना कि नायिका जमाना के लड़की। अच्छा ऐसे रिश्ता ना भई था? ना। अरे महाराज रउआ का टेंशन लेता नहीं, हम कराए में घर में शादी रउआ लोगन के बता एकदम। हम ये घर में शादी कराए हैं, अब पंडित जी लोग रउआ से शादी होला, दलाल लोग से होला, अगुआ से ना होला, दलाल से ये घड़ी शादी होला। ई हमरा घर पसंद कर गई। एक खातिर अपना बेटी के शादी करे खातिर काहे ना अपना कभी बेचे के पड़ जाओ, इससे हमरा कोनो इश्यू नहीं। अरे महाराज रउआ टेंशन मत ली, हम घर में शादी कराए ठीक बा। एक दिन आके हमरा से रउआ भेंट करी ठीक बा? ठीक बा। तो हम बस एक दिन ई वीडियो कैसा लागल? ये वीडियो के रउआ लाइक करी, शेयर करी और ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब करी। आज देखी हमनी के साथ में हमनी के गार्जियन कन्हैया पहलवान जी आज अनमोल धमाल यूट्यूब चैनल के माध्यम से यहाँ के बानी। यहाँ के भी कुछ कहे के चाहता है। हम कन्हैया पहलवान रउआ सबन से निहोरा करता रही जो अनमोल धमाल चैनल के रउआ शेयर करी लाखों लाख में। आई सब लड़का लोग अपन बा राहुल बा, जितना शेयर करे उतना हमने के खुशी मिली। और वैसे हम 200 नोट जोड़ के कहता नहीं जरूर रउआ शेयर करी। ये वीडियो के ज़्यादा से ज़्यादा लाइक करी और सब्सक्राइब करी। Thank you.